सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहों मज़मून रियाज़ी यूनिट तेरहों सबक़ु टियों पाएग्राफ या पाए चार्ट ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल हैं बलीका, मा या ना ना बित। सबक में भलीकारु मां आहियां नाना बिद ॿार हिन सबक़ में असां डेटा या मालूमात खे तस्वीरी तमसील में आणण जो हिकिड़ो ॿियो तरीक़ो सिखंदासीं यानी हिकिड़े ॿिए जो ग्राफ या चाट ठाहिण सिखंदासीं जंहिंखे असां चवंदा पाए चाट ॿारो पाए ग्राफ या पाए चार्ट ते ॻाल्हाइण खां पहिरीं अचो त असां ॾिसूं त आख़िर पाए छा आहे पाए हिकिड़ो बेक थियल डिश आहे जेको यूरोप में ऐं अमेरिका में ऐं ॿियनि मुल्कनि में काफ़ी रगबत सां खाधो वेंदो आहे अ पाए इज़ अ बेक डिश विद बेस ऑफ पेस्ट्री ऐं फिलिंग ऑफ फ्रूट्स आर वेजिटेबल ऑल एल्स तंदूर में पकल खाधे जी शइ जंहिंमें पेस्ट्रीअ जी थालीअ में मेवो भाॼी या कीमो भरे आहे उहो मिठो हूंदो आहे ऐं उहो नमकीन बि हूंदो आहे सो हीअ तव्हां ॾिसी सघो था त था थाली जेका आहे कंहिं पेस्ट्री जी या बिस्कुट जी ठहियल आहे उन में अंदरि ही एपल पाए में जैम या बेक थियल सूफ़ पियल आहिनि अहिड़ी तरह चॉकलेट पाइप थी सघे थो क़ीमे जो पाइप थी सघे थो सो पाए हिकिड़ो अहिड़ो खाधे जो डिश आहे हिन में ख़ासि ॻाल्हि इहा आहे जो इहो गोल हूंदो आहे सो पाए हिकिड़ो गोल डिश हूंदो आहे हुन खे कटण लाइ असां सेक्टरनि में छुरीअ सां हीअं कटींदा आहियूं ऐं असां हिन हर हिसे खे स्लाइस चवंदा आहियूं हाणे सम्झो त तव्हां हिकिड़ो पाए वठी आयो उनखे स्लाइस करे रखियो तव्हां पंहिंजे दोस्तनि खे अनवर खे ऐं याकूब खे घुरायो त अचु त यार गॾिजी पाए था खाऊं सो सभिनी खां पहिरीं अनवर आहियो उन वेठो पाए आहे सो खणी ऐं जेको आहे उहो हेतिरा चारि स्लाइस जेका खाई वियो ॾाढो हुनखे मज़ो आयो उन खां पोइ याकूब आहियो याकूब जो आयो त उनखे त अञा वधीक मज़ो आयो उहो खणी ऐं पंज स्लाइस खाई वियो अधु याने पाए खाई वियो बाक़ी तव्हांजे लाइ बचो हिकिड़ो स्लाइस हाणे जेके मूं कलर कयां शेड हिन मां हीउ हिसो ही अनवर खाधो हुई याकूब खाधो हुई तव्हां खाधो हाणे खा तव्हांखे जेकॾहिं मां शेड करे ॾेखारियां तव्हांखे फौरन ख़बर पइजी वेंदी त याकूब त अधु खाई तव्हांखे लाइ हिकिड़ो हिसो बचो ऐं अनवर तव्हांखां चोॾहं हिसो वधीक खाई वियो यानी अहिड़ी तरह जेका डेटा थी पाए खे खाइण जी उहा तव्हांखे आमतौर सां ख़बर न पए हा पर तव्हां जॾहिं कलर में ॾिठो त तव्हांखे हिकदमि जेको आहे उहो ख़बर पइजी वई त कंहिं केतिरो हिसो खाधो इन पाए जो याने केक जो सो अहिड़ी तरह तव्हां जेकॾहिं सम्झो त हीउ हिकिड़ो वॾो स्लाइस आहे जेको याकोब खाधो हीअ उन खां साइज़ वारो स्लाइस आहे जेको अनवर खाधो ऐं तव्हां लाइ स्लाइस बचो सो इहे सभु हिसा जेके पाए चार्ट जा आहिनि स्लाइस आहिनि याने मूं दरअसल पाए चार्ट ठाहियो आहे जंहिंमें ॾेखारियो आहे त कहिड़े कहिड़े ॿार केतिरो पाए खाधो अचो त हिकिड़ो ॿियो मिसाल ॾिसूं सम्झो तव्हां मेले में था वञो ऐं तव्हांखे जेको आहे माइट चारि सौ रुपया ख़र्च ई था ॾियनि त वञी बाबा मेले में घुमी फिरी ऐं ख़र्चु करे अचु सो मेले में तव्हांखे जेके चारि सौ रुपिया मिलिया उहे तव्हां कीअं ख़र्चु कया तव्हां उन मां असी रुपए जी वरिती कुल्फी ॿ सौ रुपिया झूलनि ते चोडेलनि ते रांदियुनि ते लॻायव असी रुपए जा वरितव खटमि ठाहे मिठाई ऐं चालीह रुपए जा वरितव छोला सो अहिड़ी तरह तव्हांजा चारि सौ पूरा थिया हाणे मां जेकॾहिं तव्हांखे हीअ तस्वीर ॾेखारियां तव्हांखे ख़बर कोन पवंदी सौसधो त तव्हां कंहिं शइ ते केतिरा पैसा वधीक ख़र्चु कया आहिनि या कंहिं ते घटि कया आहिनि पर जेकॾहिं इन साॻे शइ खे मां पाए चार्ट जी सूरत में ॾेखारियां त मां उहो चाट ईअं ठाहे सघां थो हिन में ही झूला तव्हां थिया अधु तव्हां पैसा ख़र्चु कया झूले ते ॿ सौ उन पाव इहे थिया कुल्फीअ जा असी रुपिया खट मिठड़ा तव्हां असीं रुपए जा वरिता ऐं छोला वरिता तव्हां चालीहनि रुपियनि जा सो अहिड़ी तरह तव्हां ॾिसी सघो था त तव्हां अधु पैसा झूलनि ते ख़र्चु कया कुल्फीअ ते ऐं खट मिठड़ ते हिकु जेतिरा पैसा ख़र्चु कयो ऐं छोलनि ते तव्हां इन्हनि ॿीहनि जे अधु जेतिरा पैसा ख़र्चु कया सो हिकदमि तव्हांखे वधीक इनफॉर्मेशन मिली थी वञे वधीक मालूमाति मिली थी वञे साॻी डेटा मां हीउ आहे पाए चाट ऐं हुनजा हीउ चारि स्लाइस आहिनि इनखे जेकॾहिं मां कंपेयर कयां जेका मूं पहिरीं डेटा वठी त हीअ डेटा मूंखे विजुअल इंफॉर्मेशन कोन थी ॾिए याने मूंखे साम्हूं तस्वीरी मालूमात कोन थी ॾिए पर हीअ तस्वीरी मालूमात थी ॾिए जंहिं करे मां उनखे वधीक जल्दी या वधीक आसानीअ सां सम्झी सघां थो पायोग्राफ पाग्राफ अदबी मवाद जी तस्वीरी तमशील हिकु गोल में पेश कंदो आहे हिन में अदबी मवाद खे गोल जे सेक्टरनि या स्लाइसिस जी शिकिल में ॾेखारिबो आहे सभु सेक्टर साॻे गोल में हूंदा आहिनि यानी ईअं कोन्हे त उहो हिकिड़ो नंढे गोल में हुजे हिकिड़ो वॾे गोल में हुजे साॻे डायमीटर वारे गोल में हुअणु खपनि सेक्टरनि जी कुंड ऐं कोस जी रेग मवाद जे अददी मुल जे मुतनासिबु हूंदी आहे ऐं गोल मवाद जे अधदी मुलनि जे जोड़ पत ज़ाहिर कंदो आहे चार्ट इज़ अ सर्कुलर ग्राफ देट इज़ डिवाइडेड इंटू सेक्शन्स देट आर प्रोपोर्शनल टू द डेटा हाणे अचो त असां पोएं सबक़ु में जेको मेवनि जे जाइज़ जूं सवालनामो इस्तेमालु करे ऐं असां गुरू ई मवाद हथु कयो हो त केतिरनि ॿारनि खे कहिड़ा फ्रूट वणनि था उनखे असां पाएचाट में ठाहे ॾेखारियूं जेकॾहिं मां इहो अददी मवाद साॻियो ई खणी पाएचाट में रखां त मां उनजो पाएचाट हीअं ठाहींदुसि मेवनि जे पसंदि जो जाइज़ो थींदो मेंगो थींदा चोॾहं ऑरेंज सत गुआ अठ ऐं बनाना छह हि मुझो पायचार्ट हो मे में मे पसंदीदे जैके जो जैमें मुख्तलिफ़ मालूम इन सर्वे की हासिल कर तो सो अचो तो पैर असूँ तो पायचार्ट जहाँ कड़ा हिस्सा सो पायचार्ट जो जो हिस्सा उन्हीं पे टाइटल यानि वनवान यान है जो बुझाइन है छे मुतल है उन उन्हल या सेक्टर्स उनसिस चाहूँ या टुकड़ा ची जाए तो इन पायचार्ट में चार स्लाइसिसन उन स्लाइस में अददी मुल्ह लिखियलु आहे हर कंहिं कैटेगरी जो ऐं उनजी कैटेगरी लिखियलु आहे ऐं कैटेगरी ऐं वैल्यू मिली असांखे ख़बर आहे त उहो डेटा पॉइंट ठाहींदा आहिनि सो हिन पाइचाट में चारि डेटा पॉइंट چار उनजे करे चारि स्लाइसिस अचो त हाणे असां बारग्राफ पढ़ण तरीक़ो सिखूं ऐं ॾिसूं त बारग्राफ कहिड़ी मालूमाति ॾिए थो कहिड़ी मालूमात थो ॾिए बारग्राफ असांखे टाइटल ख़बर थी पए त ॿार कहिड़ो मेवो पसंदि कनि था कहिड़ियूं शयूं भेटल आहिनि असांखे ख़बर आहे त चारि शयूं भेटल आहिनि किनू अंब केलो ऐं ज़ैतून भेटल शयुनि जी ख़ासियत जो अददी मुल्य केतिरो केतिरो आहे उहो सभु असांखे हिते अददी मुल बि नज़र अचे पियो थो त केतिरनि ॿारनि खे कहिड़ी शइ पसंदि आहे सभ खां वधि शइ के कहिड़ी आहे उहा बि असांखे ॿुधाए थो असां सभिनी खां वॾो सेक्टर ॾिसंदासीं त उहो महांगो वारो आहे ऐं केतिरनि ॿारनि खे के पसंदि आहे उहो चोॾहंनि ॿारनि खे पसंदि आहे असां हिन मां सेकड़ो बि लॻाए सघूं था ऐं सेकड़े जो हिसाब किताब रखी सघूं था सभ खां घटि कहिड़ी शइ आहे असांखे ख़बर आहे त हिन मां असां ॾिसी सघूं था सभिनी खां नंढो सेकड़ो केलनि जो आहे उनजे करे केला आहिनि जेके सभिनी खां घटि ॿारनि खे पसंदि आहिनि ऐं उहे सिर्फ़ु छहनि ॿारनि खे पसंदि आहिनि जीअं असांखे बारग्राफ मुख़्तलिफ़ शयुनि जे मुल्हनि में केतिरो तफ़ावत आहे उहो ॿुधायो पर असांखे उहो तफ़ावत ई कोन थो ॿुधाए सघे पर इहे मुख़्तलिफ़ हिसनि जो पाण में तालुक़ु ज़ाहिरु करे थो जीअं असां चई सघूं था त अधि खां घटि ॿारनि खे अंब वणनि था यानी अधु हिते थिया हुजां पर अधि खां घटि ॿार आहिनि जिन खे अम्ब वणनि था ऐं जेतिरनि ॿारनि खे अंब वणनि था ओतिरनि खे गॾाए केला ई ज़ून था वणनि छो जेकॾहिं केला जी ज़तून सां ॾिसूं त उहो बि तक़रीबनि साॻियो ई असांजो हिकु सौ चोएतालीहनि जी कुंड थींदी ऐं हिन जी बि साॻी हिकु सौ चोएतालीहनि जी कुंड थींदी इनजे करे असां चई सघूं था त गुआवा ऐं बनाना मिलाए जेतिरनि ॿारनि खे वणनि था ओतिरनि ई ॿारनि खे वणनि था सुठी तरह सां ॿिया बि घणी हिनमां नतीजा हासिल करे सघूं था जोर जख जो जी शुरुआत असां हिकिड़े गोल पाइण सां कंदासीं उन गोल जो नीम क़तर असां एतिरो वठंदासीं जेको असांजे मिलियल एरिया जे मुनासिबत सां हुजे ऐं असां उन मदेनज़र रखंदासीं त असां वटि केतिरा कैटेगरीज़ के आहिनि ऐं उनजी वैल्यू केतिरी केतिरी के आहे यानी केतिरियूं नारे नारे केतिरियूं गुंडू ठाहियूं ठाहिणियूं आहिनि उन जे लाइ असां हिकिड़ो गोल पाईंदासीं सो असां उहो गोल पातो उनखां पोइ असां गोल जे सेंटर खे मार कंदासीं हिकिड़े नुक़्ते सां ऐं उनजे बिल्कुलु साम्हूं जेको ॿियो नुक़्तो आहे रेज़ेंटल उन खे मार कंदासीं इहा लीक ठाहींदासीं ऐं उहा लीक असांजे जोड़क जो स्टार्ट हूंदी याने सेक्टर्स जो स्टार्ट हूंदी उनखां पोइ असां डेटा पॉइंट जो मार कंदासीं एंगल असांखे ख़बर आहे एंगल केतिरी आहे असां प्रोटेक्टर हिते रखी यानी कुंड माप हिते रखी कुंड माप जी ॿुड़ी हिते रखी बेस लाइन ऐं असां Premises, जी असांजे पंहिंजे डेटा पॉइंट जे बराबरि हूंदी सो असां प्रोटेक्टर रखियो ऐं पहिरियों डेटा पॉइंट जी ॿाहतरि डिग्री जी कुंड ते मार कईसीं उनखां पोइ असां सेंटर खे उन कुंड सां मिलाए ऐं सेक्टर ठाहींदासीं असां वटि इहो पहिरीं कैटेगरी जो डेटा पॉइंट वारो सेक्टर अची वियो उनखां पोइ अॻियां हिते वेंदासीं अंबरमारी आहे ऐं असां सौ चोएतालीहनि जी डिग्री जी कुंड ठाहींदासीं पर उन में बेस जेको आहे प्रोटेक्टर जो उहो हिन लाइन ते रखंदासीं असां बेस रखियो प्रोटेक्टर जो हिन लाइन ते ऐं उनखां असां हिकु सौ चोएतालीह डिग्री जी कुंड माप करे उन ते निशान लॻायो इन खां पोइ असां वरी सेक्टर खे मुकमलु कंदासीं हिन निशान सां फुट जे हिसाब सां हाणे असांखे अॻिए अॻे डेटा पॉइंट ते ॾिनो आहे ऐं असां उन लाइ वरी हिन लाइन खे बेस जे तौर ते इस्तेमालु कंदासीं यानी असां प्रोटेक्टर खे हिन लाइन ते रखंदासीं सो अहिड़ी so, तरह सां अॻे लीक ॿाह ठाहिणी आहे ॿाहठि जी उहा असां ठाही डिग्री जी कुंड ते सेक्टर ठाहे छॾियो अॻियां ठाहिण जी ज़रूरत न छो त असां ख़बर आहे त इहा डेटा पॉइंट आहे ऐं इहा आख़िरी कुंड जे बराबरि हूंदी सो अहिड़ी तरह असां चारई सेक्टर ठाहे छॾिया ऐं चइनि सेक्टर पंहिंजो पाईचार्ट मुकमलु करे छॾियो पर हाणे असांखे पाईचार्ट खे ख़ूबसूरत करिणो आहे सो असां छा कंदासीं रंगु कंदासीं मुख़्तलिफ़ सेक्टरनि में या शेड कंदासीं रंग न हूंदो त सो अचो त असां सभिनी सेक्टर्स खे शेड कयूं इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नाना आबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा